जय जोहार संगवारी हो। तो अभी सुबह हो चुके हे, बैठे हव, दिखावे बैठे हव, हंसत हे। तो सपना देखथे, अब्बड़ सपना देखथे लइका मन ना, अब्बड़ हंसथे। अउ एती मिर्ची भी आहे दी धूप सेके बर। तो अभी 9 नहीं बजे, 9 बजे से पहले वाला धूप दिखाना चाहिए, ऐसे बोलते हैं ना। तो चलो व्लॉग में बने रहा। संगवारी हो, आज मैं फिर से व्लॉग नहीं बना पाए हूँ। एकदम ना मोला कई बार ना एकदम असकट लाग देथे, का उच्च ला दिखावा, उच्च ला दिखावा, फेर खाता हूँ, फेर खाता हूँ, ऐसे टाइप से। तो मैं नहीं बनाया सुबह के बाद व्लॉग ला, ऐसा हो जाथे ज़्यादा। एको पानी नहीं पिया, तेकरे से पिया रहे, पानी पिए लागे। अउ बस ते कंघी का नहीं करत हो। मम्मी ला टाइम नहीं मिला संगवारी हो, मोर माँ ला टाइम नहीं मिला कंघी करे बर। अउ ये मन ह दोनों के बैठे हे अंदर में, मच्छरदानी के अंदर में। अउ ये मच्छरदानी लगे हे, ओतिक में मच्छरदानी के हे, ढिल्ला हो गए, ओला कसे लागही। तो चलो चाय वाय पीथन, चाय बिस्कुट खाथन, ठीक है। चलो बेटू, सोन परी, अउ सोन परी के नाम जल्दी ही रिवील होही संगवारी हो। पति देव के आए बस के देरी हे, वो आथे, लेकिन वही टाइम नहीं मिले ना, वो 10-15 मिनट रहिथे, नोनी करा बिताथे, तहन वो चल देथे, तो अभी वो खाली नहीं हो पावत हे। अउ मैं ह चाहत हव कि मैं ह ओकरे साथ ही बैठ के एकर पहचान ला आप मन के सामने में लावां, काबर कि कोई भी चीज़ के नाम रहिथे, वही पहचान रहिथे, है ना, नाम से ही पहचान बनथे। त संगवारी, बहुत बड़ी चीज़ है ये हरे हमर मन के जिंदगी के लिए कि एकर नाम ला आप मन तक के पहुँचाना। तभे तो पहचान हो ना कि एकर ये नाम है ऐसे कहिके। तो ओ पति देव के इंतजार ओकरे सेती करत हव, आतिस तहान बैठ के अच्छा से बनाते नहीं ओकर बर वीडियो ऐसे कहिके। तो आही तो कब आही, तो फोन करहूँ ओला कि ते मोर बर अलग से टाइम निकाल के ही आ वीडियो बनाए बर ऐसे कहिके। तब आही संगवारी हो, काम धाम में बिजी हो जाथे तो हाँ ठीक है, काम धाम भी जरूरी, बहुत जरूरी हो वो है, उहीच जरूरी संगवारी हो आज के डेट में। पैसा है तभे तो सब चीज़ है, है ना। तो मैं बुलाहा ओला, मतलब कि मैं कहि सकत हूँ आप ला 15 तारीख तक मैं कोशिश करत हूँ कि एकर नाम ला आप मन के सामने में ला देवं, ठीक है। काबर कि आप मन बहुत इंतजार करत हा और मोला भी इंतजार है कि मैं कब एकर इंस्टाग्राम में आईडी बनाऊँ ऐसे कहिके। मैं वही चक्कर में इंस्टाग्राम में आईडी नहीं बनावत हूँ एकर। तहान सब कोई सब फॉलो कर दो संगवारी हो मोर सोनपरी के चैनल ला, ठीक है। सोनपरी के फोटो आही, वीडियो आही, ताकि वो मतलब कि वो अपन जिंदगी के हर एक छोटे पल ला, बड़ी पल ला वो देख सके। मैं ये सब चीज पल ला मिस नहीं करना चाहा ओकर, मतलब कि मैं खुद भी जीना चाहत हूँ और बाकी सब भी देखे, ऐसे सोचता हूँ मैं हाँ। और वो खुद देखे अपन बचपना ला, जब वो बड़े होही तब कि मैं छोटे रहा तो ऐसने रहा, ऐसने फोटो खींचा, ऐसने कपड़ा पहना, वैसा ला। काबर कि हमर मन के उतना कन फोटो नहीं है ना माँ, चार पांच ठो है भाई गिन के। मतलब कि मैं पहली, दूसरी, तीसरी पढ़त रहे हूँ, तब के तो फोटो नहीं है मोर। कहाँ है? तुमन खींचत नहीं रहे हो। तो पहली काय कैमरा में खिंचावे, मोबाइल नहीं रहिस त कहाँ का खिंचातिस रे? तो कैमरा खिंचात एल्बम तो रहना चाहिए। तो कैमरा वाले बुलाए जाते करे, घर में थोड़े कैमरा रहिस हे। मोर पहला फोटो में कब वाला देखे हैं? 5 महीना का रहता। पहला फोटो 5 महीना के, और जेन सफेद फ्रॉक पहने रहते हैं कब के? वही सब एक के दिन। दादा, एक के दिन रपोट के खींच दे रहिस हे साला। नहीं रे, पीला फ्रॉक वाले, सफेद फ्रॉक वाले है बाद के बैठे धर ले रहे। मतलब 8-9 महीना के रहे हो, ऐसे टाइप से है ना। और जब मैं 1 साल के रहे हूँ, और ओकर बाद से फोटो च नहीं है। मैं ना 1 साल के रहे हूँ, ओकर बाद ना सीधा चौथी पांचवी में खिंचवाए होहू पापा, और तोर मोर वाला है वह। तहां वो बीच में मोर फोटो च नहीं है। हाँ, मैं रेंगत हूँ तेकर फोटो च नहीं है, रेंगत वाला के। ओकर बाद पहली दूसरी मन के फोटो च नहीं है। ओकर बाद के तीसरी चौथी मन के होई, नहीं, चौथी पांचवी मन के होई फोटो। तब ओकर बाद धीरे धीरे एती बन फोटो है, वो पासपोर्ट साइज वाला दिखाहूँ अब मैं एक आध दिन हमर वेलकम ला। जाऊँ तो खिंचावा है, उहाँ रहा है फोटो। हाँ। खिंचाए रहिस हे। हाँ। छोटे रहिस तब के खिंचाए है नानचुन के। तब मोला बहुत खटथे कि मोर फोटो नहीं ऐसे टाइप से। मैं भी अपन बचपन ला देखना चाहत हूँ। त सब लेग लेग गे ना, तो फोटो वाला। हाँ, सही बात है। मांग मांग के ले गे। सही में, पहली वैसने चढ़ाया, फोटो मन अच्छा अच्छा। हाँ, फोटो मन अच्छा अच्छा रहा ना, तो फिर वैसने करा। मैं है ना, मतलब आज ही दिखाऊँ, आज ही दिखाऊँ फोटो मन। हो, ये वाला एल्बम ला ना मैं ही ले रहे हूँ, वो वाला एल्बम फट गे रहिस त इसे सब गंवा दी फोटो कहिके। तो आप मन ह देखू कि सब मन फोटो ला लेके जाए, त ना मैं आप मन ला एक ठो चीज दिखावत हूँ। सबसे पहली फोटो। ये देखो, ये मोर मम्मी हरे संगवारी हो, ये दे मोर मम्मी हरे। कतना पढ़त रहे माय माँ? आठवीं। हाँ, देखो संगवारी हो, कतना अच्छा दिखत मोर माँ हा। ये ह हमर ममा गाँव के घर हरे ना, परसानी घर है ना। पहले तुलसी चौरा बड़े एक जाते से। अच्छा, छोटी मन के है। नहीं, पुराना। हाँ। ये देखो संगवारी हो, हमन ह जगन्नाथ गे रहे हन, जब मैं ह छठवीं पढ़त रहे हों त। ये देखो, ये ना, ये जेन नाइट ड्रेस रहिस ना, तेकर जेन पाइपिंग रहिस, ओमन में भी पूरा ना, एहे भर जावत रहिस रेती ह। देखा सबको, ये दीदी जीजा जी हरे, बड़ी माँ के दमाद, बेटी दमाद, अउ ये मोर बड़ी माँ हरे, मम्मी के बहिनी, अउ ये मोर मामी हरे, अउ ये मोर बड़ी माँ हरे, एती के, ये मोर मौसी ये, ये यामिनी ये, मामी के बेटी ये, अउ ये है ना, एक झन मोर मामी के बेटी हरे, अउ एक दे मम्मी के बुआ हरे। चलो, ती देखथन। ये देखो संगवारी हो, इसने, ये ना दीदी जीजा जी के बेटी हरे हा, ये वाली दीदी के। त ये मन ना पूरा ना इसने फोटो दे रहिस हे, काबर कि ये फोटो बहुत सुंदर हे, एकदम सुंदर हे। तो ना ये सब कर हे ये फोटो हा। देखो, हमन में क्या दो कॉपी हे, दे। अउ देखो, ये दे पापा, मैं, मम्मी। तो देखो संगवारी हो, ये मोर पापा हरे दे। अउ ना ये हाथी, ये नकली हाथी आप मन ल असली लगत होही। अउ देखो, ये मोर पापा चे, ये मोर सहेली के पापा हरे, ओए मन ल नहीं जानो मैं। ये देखो, ये ना, ये हरे राजिम के हरे। ये भाभी है मम्मी, ये मैं ही निकलवा रहे हैं, ऐसे में याद रहिथे कि के। ये देखो, पीछे, अब सामने से दिखाऊँ। ये दे मोर मम्मी पापा के शादी संगवारी हो। मोर मम्मी ये, मोर मौसी, मोर माँ कतना सुंदर हे। देखो, मोर चेहरा में है ना, दोनों जन के चेहरा सेम सेम। ये पापा, भैया, ये है भैया। ये देखो, ये नानी नाना है, नानी नाना। याद दे सब कोई। ये मन सब दीदी उदी मन हरे सब है दे। मम्मी, मौसी। देखो, सब झन के, सब ला याद आ जी। मोर बुआ है संगवारी हो। देखो नहीं वो, नहीं जानो तो दाई वाला। निकला। देखा। हाँ, दिखबे नहीं करे। अउ देखो, ए मन हरे। ये पार नान न रे, तब बता। त एती लाइट नहीं आवे ना। अउ ये दे, ये मोर मम्मी हरे ना संगवारी हो, तो ये ना मम्मी जस्ट बड़े वाली बड़ी माँ हरे, जेन ह ना खतम हो गई है बड़ी माँ ह। अउ ये मोर ओकर से बड़ी वाले बड़ी मम्मी हरे, अउ एक झन बड़ी मम्मी के मेरे फोटो नहीं है। अउ ये मोर मामी हरे, अउ ये मोर मौसी हरे, इहू मोर मामी हरे, ठीक है। ओकर बाद ये दे, ये दादा उदा मन हरे, मोर बड़े पापा है, है ना। अब बताहूँ तो बहुत झन हे बे। अउ दे कोने माँ? हाँ, ये तो दाई हरे वो। हाँ, चिन्हावत नहीं। नवापारा वाली बुआ। हाँ, तो कुरुद वाली दाई, वो सेम दिखे, मैं कुरुद वाली दाई कहात हूँ। कुरुद वाली दाई हरे जैसे लगथे। ओकर बाद पन्ना पलटा जाए, देखो पहली जमाना में कैसे जीप रहा है ना। ये दे, याद दी, इति याद कौन कौन बैठे हे। ये मोर पापा, ये देखो, चारों साढ़ू। ये चारों साढ़ू हरे, हाँ, लाइन से हरे। सबसे बड़े पापा, बड़े पापा, ओकर बाद ये बड़े पापा, ओकर बाद ये बड़े पापा, ओकर बाद मोर पापा। ये दे, फिर ये दे, चलो, ये एल्बम गंवाही भी त है ना, एमा रिकॉर्ड हो गई ना। और नहीं गंवावा इस भी। ये कोने मोर मामा के बेटा हरे, ये ऋषभ हरे ना। देखो, पापा मन है ना, कृष्ण लीला करे रहे, कृष्ण लीला ना। ये दे, पापा सुदामा बने, तो यही होए हे संगवारी। ये वाला ना मोला याद हे बे, ये वाला सीन मन याद हे मोला, मैं खुद देखे रहे हूँ एला। ये भैया के बर्थडे के। दे सुंदर ड्रेस पहने, देखो वो टाइम के जमाना में भी सुंदर ड्रेस, और ये ड्रेस अभी भी आथे। ये देखो दीदी और भैया, नानी हा अंगूठी पहनावत हे पापा ला। ये देखो पहली शादी ऐसे होय संगवारी हो, देखो पहली ना बिना चूड़ी पहने शादी हो, फिर बाद में चूड़ी पहने, अब पहली पहना देथे। मम्मी, ये सोना के बिंदिया है? सोना के बिंदिया है? अच्छा, ये देखो माय मोरी बनावत हे ती भाई। एती फेर नानी नाना के फोटो। ये नाना हे वो? ये नोहे, आने। अउ एती, अउ ये बड़े मामा हरे, है ना? एमन कोन ए? नहीं जानो। एमन कोन ए? नहीं जानो। इसे नहीं चिन्हे? तब कहे मोला याद रही उतना साल के। ये त काकी जी है, त नहीं चिन्हे सकत रे। अब बदल गे ना चेहरा मन ह। ए देखो संगवारी हो, ए में हेबे मम्मी मन ह, सब्बो बहिनी। ए दे, मोर नानी ये है, फिर ये बड़ी माँ, फिर ये बड़ी माँ, फिर ये बड़ी माँ, फिर माँ। उनकी फोटो देखो क्लोजअप। यहाँ दी, यहाँ दी, यहाँ दी। ये दे हरे, नवापारा वाली। ये हरे, ये दे रे। हाँ, जान रे। करपा दीदी। ये दे, ये दे। ये पापा कोती अउ मम्मी कोती दोनों मिक्स है एल्बम हा। ये देखो, ये हरे मैं, ये हरों मैं, एक दो फोटो, ये सब फोटो चोरी हो गए। अब ये देखो संगवारी हो, ये मोर फोटो हरे, जब मैं पढ़त रहे 9वीं या फिर 10वीं, तब के फोटो। कितना सुंदर हो ना मैं। अउ ये दे, मैं गे रहे हूँ केदारनाथ की यात्रा में। ये देखो संगवारी हो, ये हरे दिल्ली इंडिया गेट के फोटो। अउ केदारनाथ के टाइम ही गे रहे तेकर हरे फोटो। अब एकदम सामने से एकदम घटिया है फोटो ह, बाकी वीडियो में अच्छा दिखत थोड़ा। अउ ये हरे हमन ह कहाँ गे रहे ने दे, घृष्णेश्वर मंदिर, ज्योतिर्लिंग, ते दे तीनों के हमन, ये दो तीनों के। ये कोणार्क हरे लगत हे, है ना? अरे, ए भैया, पिंकू भैया है ना? कर बाद ये संगवारी हो, ये स्कूल तरफ से ना हम ही मन पिकनिक अरेंज करे रहेन। तिहाँ हमन पतोरा डैम गे रहेन, उहाँ के हरे ह चंडी माता मंदिर, गुजरपाली होवत आए हवन। तो ये दे हमन ह सबको, ये दे मेहरा, मेहा, ये देखो। 10वीं पढ़त रहे, तइसे लागत मोला टाइम। ये देखो संगवारी हो, मैं ना बहुत सारा फोटो मन ला निकलवा के रखे हूँ। ये देखो संगवारी हो, मैं ना होली टाइम के हरे ये फोटो ह, मैं ना निकलवा के रखे रहे हूँ याद के लिए। ओकर बाद ये दे, ये हरे जतमई घटारानी के फोटो, एमे भी एकदम सुंदर दिखत हो ना, मस्त। ये देखो, हवे दे भैया, भैया हरे हा। ओकर बाद हे, एतिक फोटो कट हो गए हे। ये दे, कोन कोन हे दीदी मन ह? ये दे, बड़ी माँ मन हरे हे मन ह। ये दे, दीदी मन ह, भैया के फोटो, ये प्रिंसी के फोटो है। देखो कितना सारा फोटो है ना, तीन ठो मोरेच कर हे दे। तो देखो अपन पूरा परिवार में ही ओकर फोटो है। ये हरे मोर छोटे मामी मामा। अउ ये मन ह चुन्हावत, हाँ, रानी दीदी मन हरे, दीदी मन हरे, हमरे दीदी मन ह। ये दे मुकेश भैया। अउ इति कोन हे, पता नहीं। ए हरे दीदी एक झन अउ मम्मी हरे, मम्मी भतीजिन हरे। तो फिर से फोटो आगे संगवारी, तो अतना रहिस हे। तो संगवारी हो, यही बहाना मोरो याद ताजा होगे, माओ के याद ताजा होगे, है ना। हमन ह देखन नहीं एल्बम ला, इसने जब बात बात चालू हो जाथे तब देखथन कुछ चीज़ के। तो आप मन ह जरूर से देखो सब वीडियो ला, सब वीडियो ला पुराना ला, जेन मन अभी नहीं देखे होते मन ह, ठीक है। अउ ये हरे 90s के शादी, तो शादी ह 95 में होए ना माँ, 95 में होए संगवारी हो, ठीक है। तो चलो मिलथन थोड़ी देर बाद। अरे हो, जब ये नोनी है ना रोथे ना, त काय कहिथे पता है? नन्ना, नन्ना, नन्नी, नन्नी, नन्ना, नन्ना, ऐसे कहिथे। तो संगवारी हो, एदे पूछो ना, नोनी का करत, नोनी का करत कहिके, तो नोनी है ना खेलत हे, देख सकत हो। अउ ना एकर एक ठक कहानी बतावत हूँ आप मन ला। ए जब रोथे ना, त कैसे कहिथे पता है? नन्ना, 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 ऐसे कहिथे। कैसे बोलती बेटू? नन्ना, ऐसे कहिथे। कैसे रोती है? ए सोनपरी, कैसे रोती है सोनपरी? नन्ना, नन्ना। नन्ना, नन्ना। नन्ना नहीं है ना बेटा, दिसंबर गया ना, हाँ, जनवरी लग गया है, जनवरी है ना, है ना सोनचरिया? नन्ना नन्ना का टाइम चला गया बेटू। अब कैसे नन्ना नन्ना बोलती है बेटू? बोलो तो नन्ना। अब मम्मा बोल दो, मम्मा, मम्मा। कहाँ है मम्मा? मम्मा कहाँ है? मम्मा कहाँ है बेटू? मम्मा, ओ सोनपरी, मम्मा कहाँ है? मम्मा, ओ मम्मा, कहाँ है मम्मा बेटा? वो चुप हो गई। हाँ, हाँ, मम्मा कहाँ है, मम्मा? मम्मा कहाँ है बेटू, मम्मा? मम्मा? पूरा एकर तो फेंकाइस, नान नान लइका मन ह तो साइकिल चलाथे लगथे। ये दे, फेंक दे सब ले। साइकिल चलाएगी? साइकिल चलाओ, साइकिल, साइकिल। ये दे। चलो, साइकिल ये देखो, साइकिल चलाएगी सोन परी। स्कूटी तो नहीं लेवाया है ना बेटा? बड़ी होएगी तब लेंगे ना। पापा नहीं लिए ना बेटू। है ना? सोन परी, साइकिल चला लो बेटा। साइकिल। पहले साइकिल सीखो, फिर ना स्कूटी लेंगे, ओके? हाँ, हाँ, ओके। नन्ना, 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 नन्ना। हाँ, चलो, बाय बोल दो, बाय गाइस, बाय संगवारी हो, बाय बाय, बाय बाय। वो दे, बाय कर दी, बाय बाय। संगवारी हो, मीठी ला ना मैं ह अंदर में भर दे हंव ओकर पिंजरा में, वो बहुत तपत रहिस, त चलो ओला खोल देथन, ढील देथन। चल मीठी निकाल। ये दे, मीठी का आगमन हो रहा है, कृपया ताली से स्वागत करें। चले मीठी रानी, आइए, आइए मीठी रानी, आना वो बनेगा। चल, चल। तो संगवारी हो, मैं अपन घर के बाहर ला दिखावत हूँ माहौल। तो संगवारी हो, हमर घर के बाहर के माहौल कुछ इस प्रकार है, देख सकत हो। धान मंडी हवे और यहाँ ना धान खरीदी होथे। और जेकर जतना धान रहिस हे सब ए जगह उठ गे, नहीं तो पूरा ना एकदम जना मन एकदम दीवाल आ गे हे तइसे लगथे, एकदम अजीब टाइप के लागत रहिथे, एकदम अजीब टाइप के लागत रहिथे। ये देखो संगवारी हो, पूरा धान मंडी है जगह। ओ भाई, इतना सारा धान। ओती ओकर पिछू में ना, ओ सोसाइटी दिखत ना, ओकर पिछू में धान है, पूरा धान ही धान। आप मन ला ना कल छत से दिखाहूँ। और जगह हाथ दे बड़कन गाय हवे। हाय, तो चलो संगवारी हो, मिलथन आगे। तो मैं यहाँ चाय बनावत रहे हूँ। चाय काय का घो बना लेथव संगवारी हो, मम्मी ह नोनी ल धरे रहिथे त, वो धरे रहिस त मैं चाय बना दिया। तो चाय पी लेथन, बिस्कुट खा लेथन, तान आप मन से मिलथन। अउ काय काय करबो दिखाबो, ठीक है? तो चलो ब्लॉग में बने रहो आप मन ह।